जय सरना। जय सरना। दोस्तों, मैं एक बड़ा संदेश देने जा रहा हूँ। जो पहान लोग हैं, वो आज किस तरह से हमारे सरना माँ के प्रति, धर्म के प्रति पूरा समर्पित भाव से काफ़ी सालों से कर रही है। अब उनके घर में किस तरह से सरना माँ का दिव्य वास हो रहा है, वो अपने परिचय दे के खुद बताएगी। तो तेंगा मइया, निंग्है अपना परिचय तेंगते हुए। होरमारिन जय धरम। जय धरम। एंग्है नामे हिके हिंदिया उराँव, पद्दा हिके चितरकोटा छोटका टोली, पोस्ट पाली, थाना रातू, जिला राँची, झारखंड। तो इन्ना आयो बरचा, पहले तो दिस्तारी चिच्चा कि उल्ला गही बेड़ा नू, इन्ना एन उल्ला गही बेड़ा नू, इन्ना धरम आयो गने उक्की चिआ, उक्कचकम एम दोनों झनम, और धरम गही प्रति ना बात नना लक्कम। ख़ने इन्ने ती तनुस अलसी लग्गा लगी, ढालंगरेन बार किरा, ख़ने मिंखकन एन। तो एकदम मइय्याँ ती बीड़ी, मइय्याँ ती धर्मेस इत्तियस एकदम इंजोरा गोल सा गेंदा जैसन। गोल सा इत्तियस इंजोरा, अइय्या आयो रहचा धर्मेस और चाला आयो रहचा, कि सीता आयो रहचा कि भैया बहिनर रहचा, लेकिन एकदम सार सा इत्तियर केरा, लाइट लवार केरा, उल्ला गही बेड़ा नू। उकर बाद नू माख़ा बरेम भजन बिनती नना लक्कम। तो असन आवाज चिच्चा इन्ना सिरा सीता आयो, बेटी इन्ना सिरा सीता आयो बरआ लक्की रई निम्है पद्दा नू, इन्ना वास मना बाक बाचा, और इन्ना एन भजन बिनती नना के एड़पा बरचकन, और इन्ना 11 बजे गही बेड़ा गूटी एन मा बिडरकचकन, होरमर बिडरियर एमा गे, तो एन एड़पा नू कपड़ा उठेन सरियादन, एड़पा नू मुरुख सरिया तुक्की, तो सरिया लक्कचकन, उकर बाद नू एन दूरा उदा केरकन, ख़ने आयो बरआ के उक्की रई, उक्की रई तो आयो गुसन कालर के एन बाचकन, इदे इन्ना एन्दरा बरचा सिरा सीता आयो बरचा, अंदे सिरा सीता आयो बरचा, बाकी इन्ना बरचकी आयो, बरआ एंग्है ख़ेक्खा नू इन्ना सिरा सीता आयो बरदी तो जरूर बरओय, बार के एन पस्ती नंजकन इन्ना आयो ती थोड़ा सा बगल इच्छा नू ख़ेक्खा नंजकन, तो इकुनु केरा एंग्है ख़ेक्खा नू पूरा अरगा हेरा, अरगिया केरा तेंगा ले एकदम बुदबुदी लग्गिया, इन्ना आयो बरचकी, तो एन अंतले नोड़र किरा एन डिगची नू हिकन चिच्चकन, और इन्ना सेवा पूजा नना लगदम, और इन्ना दव लेखा लग्गी, इन्ना सिरा सीता आयो इन्ना आवाज चिआ लक्की रई, इन्ना अदिगही पैरी बेड़ा नू लेके, इन्ना प्रार्थना बिनती नंजकम, इन्ना तनी बरचकम एम चैरे पाँच झन, तो आयो बआ लगी, इन्ना धरम ख़द्दा इन्ना बेड़ारआ लगदय, इन्ना एंगन मोधरआ लगदय, एड़ो मेड़ो मना लगदय इन्ना, एन जगबआ गे इन्ना सिरा सीता आयो बरचकन, इन्ना एड़पा पल्लियोन लेके, पद्दा पद्दा लेके जगबओन, बाचा और आवाज चिच्चा, और एंगन चीखता हेरा, इन्ना लेके एंगन मोधरआ लगदय, इन्ना जगबआ गे एन बरआ लगेन, एंगन धरम नने, इन्ना सेवा नने, बआ की इन्ना आवाज चिच्चा, और आयो इन्ना धीरे धीरे एम इन्ना सेवा पूजा नन्ते रआ लगदम, तो 31 तारीख उल्ला इन्ना बरचकी रई इन्ना सिरा सीता आयो। और 2-3 के बाद नू इन्ना झंडा बरचा और मन्ने मास बरचा और दव लेखा लग्गी और सेवा पूजा नना गे इन्ना हुरमी अड्डन ती लेके इन्ना नम्है धरम आलत इन्ना जागरूक मने इन्ना धरम सेवा ननोत। एकासे इन्ना नम्है इन्ना सिरा सीता आयो बरआ लगी, सरना झंडा लेके मन्ने मास लेके इन्ना हुरमी अड्डन ती बरआ लगी, आ लेखा इन्ना धरमन जगबआ गे बरआ लगी तो इन्ना कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता इन्ना आल ख़द्दत ती लेके जगओत, इन्ना मोधरआ लगदत से ले इन्ना यादगार के लिए बरआ लगी आयो। तो नम्है धरमन लेके इन्ना आदि धरमन लेके कभी मा मुन्दरओत, हुरमी उल्लन ती इन्ना नन्ते रओत लेके आदिम नमन उइओ, इन्ना हवा पन्नी हुरमी चिई, तो आदिम नम्है लेके जिया जंतुरन उइओ, चरियो कोड़न ती लेके इमदम बअर के लेके जय धर्मे ननी होरमारिन लेके जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस। निंग्है मोबाइल नंबर चिआ मइया। जय धर्मेस। 6287101984। तो ये मोबाइल नंबर हिको, ये मोबाइल नंबर नू संपर्क ननके और बरके दर्शन नना गे और भी कुछ जानकारी चाही तो जरूर मेनके। ई धरम भाई बहिन गर बहुत उल्लन ती नम्है सरना समाज की काम नना लगकर।